जय जोहार संगवारी हो, मोर नाव है हरीश कुमार साहू और मैं आप मन ला पढ़ात हूँ छत्तीसगढ़ी भाषा मा गणित। तो संगवारी हो, मैं आप मन ला पढ़ात रहे हूँ कक्षा छठवीं के अध्याय 2 के प्रश्नावली 2.1 के जो प्रश्न रहिस हे, ओला हमन हल करत रहेन। तो हमन ह छठवां नंबर के प्रश्न तक के हल पिछले वीडियो में कर ले हन, है ना। तो हमन ए वाला वीडियो में एकर हमन ह हल करबो। संगवारी हो, देख, सातवां क्वेश्चन का है, निम्नलिखित संख्याओं के पूर्ववर्ती संख्याएं लिखिए। तो पूर्ववर्ती मतलब मैं आप मन ला बता रहा हूँ, पूर्ववर्ती मतलब होथे कि कोई भी संख्या में अगर ओकर 1 माइनस 1 घटा दिए जाए, तो ओह होथे पूर्ववर्ती, ओकर हमन ला मिल जाथे कोई भी संख्या के। तो आओ, ये संख्या मन मा माइनस 1 घटा के ये संख्या मन के पूर्ववर्ती संख्या ला हमन ह ज्ञात करथन। तो 25 में अगर 1 घटा दिए जाए तो 24 बच गे, ये हरे एकर उत्तर। अउ 79 में यदि 1 घटा दिए जाए तो ये बच गे 78, माइनस 1 करबे त। अउ एमा माइनस 1 घटा दिए जाए तो ये हो जही 519। एमा यदि माइनस 1 घटा दिए जाए तो ए ह बच जही 10 में 1 गए त 9, हाथ में 1, 10 में 1 गए त 9, अउ ए मेर हाथ में 1, 1 में 1 तो 0, अउ ए 1 का 1। तो मतलब ए ह 1099 रुपया हो गए, अउ 1100 है, एमा यदि 99 रुपया में 1 रुपया जोड़ दूँ तो फिर 1100 होही, तो ओमा 1 घट गए। अउ ए ह 52,332 में 1 घटाबो संगवारी हो, त ए ह हो जही 52,331। ठीक है संगवारी हो, आप मन के आठवां प्रश्न ए बोलथे कि निम्नलिखित संख्याओं के परवर्ती संख्याएं लिखिए। परवर्ती, परवर्ती के मतलब, परवर्ती किसे ज्ञात करथे? यदि कोई भी संख्या में यदि हमन 1 जोड़ देथन आगे, प्लस 1, तो हमन ला वो संख्या के परवर्ती वाला संख्या मिल जाथे। परवर्ती मतलब याद रखो आप मन, प्लस 1। तो आओ हमन ह सब म ए संख्या मन म 1 जोड़ देथन और एकर परवर्ती संख्या निकाल लेथन। तो 25 में यदि 1 जोड़ देन तो ये हो गए 26, 520 में यदि 1 जोड़ देन तो ये हो गए 521, 1100 में यदि हमन 1 जोड़ देन तो ये हो गए 1101, और 52,332 में 1 जोड़ देबो तो हो जही 52,333। संगवारी हो, ये आप मन के नौवां क्वेश्चन हरे, जो कि ये पूछत हे कि छह अंकों की सबसे छोटी पूर्ण संख्या, मतलब होल नंबर लिखिए। त छह अंक की सबसे छोटी हमन ला का लिखना है? पूर्ण संख्या। तो छह अंक ला तो छोड़ो, अभी एक अंक ला समझ लेथन, ठीक है। तो चल मैं बोल देंव कि एक अंक की सबसे छोटी संख्या का है? एक अंक की, तो एक अंक की सबसे छोटी संख्या का है? 1, ठीक है, ये 1, ठीक है। और दो अंकी का होथे? दो अंकी होथे 10, है ना, ये दे 10। अगर दो के बाद अगर 10 में 1 भी जोड़बे तो 11। दो अंकी हमला सबले छोटी चाहिए, जो कि दो अंक के रहे। एकर ले पहली अगर 9 ला करहा, तो वो तो दो अंक के नहीं रही, वो एके अंक के रही। तो ये हो गए दो अंक की सबसे छोटी संख्या। अब तीन अंक के निकालना है तो ये 3 अंक के, और चार अंक के निकालना है तो ये 4 अंक के, मतलब ए 1 अंक के, 2 अंक के, 3 अंक के, 4 अंक के, ये मन का है सब छोटी पूर्ण संख्या, मतलब छोटे अंक निकाले के यही तरीका है, 1 के पीछे में 0 ला बढ़ावत जाओ, है ना। जे अंक के बोले है ते अंक के निकालो, 1 अंक के बोले तो 1 अंक, 2 अंक के तो एक ठो 0 लगा दे, है ना। सिंपल है संगवारी हो। तो ए मेर हमन ला लिखना है छह अंक की छोटी पूर्ण संख्या। और मैं आप मन ला बता रहे हूँ पूर्ण संख्या काला बोलथे। पूर्ण संख्या बराबर होल नंबर होथे W, 0 से लेके दुनिया में जतका भी आगे अंक है ओतका है। तो एला तो हमन सब जानत हन, कतका है, छह अंक की पूर्ण संख्या। तो देख, 6 अंक के कैसे बनाबो? एक पाँच ठो जीरो ला ऐसे लगा दे, ये हो गया एकर उत्तर, 6 अंक के सबसे छोटी पूर्ण संख्या। ठीक है, 10वां प्रश्न बोलत कि पाँच अंकों की सबसे बड़ी पूर्ण संख्या ज्ञात कीजिए। ये तो आप मन ला बताएंव कि छोटे कैसे ज्ञात करथे, अब ये बताहां कि बड़े कैसे ज्ञात करथे। तो फिर कतका बोले, पाँच अंक ला तो छोड़ो, एक अंक के निकालो, है ना? काहे कोई चीज ला तोड़ देवे ना तो बड़ा मजा आथे। त पाँच अंक के, तो एक अंक के का होथे सबसे बड़े संख्या? एक अंक के सबसे बड़े संख्या होथे 9। काबर 8 ह एकर ले छोटे हे एके अंक म, है ना? अउ अगर एकर ले बड़े अउ खोजबे तो 10 मिलही, हमन ला बड़े चाहिए तो 10 मिलही, तो 10 ह तो दो अंक हो गए, रूल टूट गए। त एक अंक के सबले बड़े संख्या ए हरे, तो एक के अंक के पूछे हे? पाँच, तो पाँच ठन 9 अपन ला ऐसे बना देना। ए हो गए पाँच अंक के सबले बड़े पूर्ण संख्या। तो एला एमेर लिख देथन, एकर उत्तर का हरे? ए 9। एला पढ़ना होही तो आप पढ़ सकत हो। ए हवय एक, लाख, इकाई, दहाई, सैकड़ा, हजार, 10,000, लाख। ठीक है, एला ऐसे लिख सकत हन अपन, हाँ, सैकड़ा के बाद ये, है ना, 1 लाख। अउ ये हा 99,999, है ना। तो अब आथन 11वां क्वेश्चन में, तो बोलथे पाँच अंक की सबसे बड़ी संख्या, ठीक है, तथा छह अंक की सबसे छोटी पूर्ण संख्या का या अंतर ज्ञात कीजिए। अंतर मतलब का होथे? अंतर मतलब होथे डिस्टेंस, ठीक है, गणित के भाषा में मतलब दूरी। जैसे मैं तोला बोल देंव रायपुर बिलासपुर के अंतर बता, मतलब पूछत कि रायपुर बिलासपुर के डिस्टेंस पूछत हे, है ना। तो देख, दूरी होथे अंतर के मतलब गणित के भाषा में। अउ ए मेर तो ए हे, अउ ओकर मतलब घटाना भी होथे। आप मन ला दिखाहूँ कि अंतर के मतलब घटाना भी कैसे होथे। तो देखो, प्रश्न देख लेथन एक बार। पाँच अंकों की सबसे बड़ी संख्या कौन हरे? पाँच अंकों की, ए निकल गए, ठीक है, ए हरे पाँच अंक की सबसे बड़ी संख्या। और छह अंक की सबसे छोटी, ए छह अंक की सबसे छोटी पूर्ण संख्या, ठीक है, कौन हरे? ए है। अब दोनों के हमन ला अंतर निकालना है, त का करबो हमन हा? एमा कामा 1 लाख मा, जो कि छह अंक के सबसे छोटे पूर्ण संख्या हरे, जो कि ये पाँच अंक के बड़े पूर्ण संख्या ला घटा देबो। ठीक, तो देखो, एकर मेर तो कुछ नहीं है अभी, घटाए के तरीका भी देख लेथन, है ना। एकर मेर अभी कुछ नहीं है, ए हवय कंगाल, ठीक है। कैसे करबे? उधारी चलथे, त एला मान ले कोनो रहले जुगाड़ लीच एक, त बन गे 10, अब 10 में 9 गए त, 10 में 9 गए तो एक बचीच, ठीक है। अब वो एक एती बर गए, ठीक है, त फिर एक एला दी त 10 ले 10 घट गए, तो ए मेर बच गए 0, ठीक। अब ए मेर एक आइस त फिर 10 में 10 घट गए, 0, ए मेर एक आइस फिर 10 में 10 घट गए, 0, ए मेर एक आइस फिर 10 में 10 घट गए, 0, ए मेर एक आइस तो 0। तो देख लो, 99,000, मतलब एक कुल मिला के 1 रुपया बस हवय, मतलब एक अंक, एक कदम बस के डिस्टेंस होथे। 99,999 रुपया में यदि 1 रुपया मिला देबो हम हा, तो वो 1 लाख रुपया बन जाथे। ये मैं आप मन ला अंतर के मतलब घटथे कइसे, एला बताएं, है ना। अउ ओकर हमन डिस्टेंस निकालें, त का निकले हे? एक निकले हे, त एकर उत्तर म आ जही एकर डिस्टेंस एक। संगवारी हो, ये प्रश्न क्रमांक 12 का बोलत हे? निम्नलिखित संख्याओं को बढ़ते क्रम में लिखिए। तो बढ़ते क्रम, बढ़ते क्रम मतलब का होथे? जइसे लइका पहिली छोटे रहिथे, ओकर बाद बड़े होथे, ओकर बाद बड़े होथे, ओकर बाद बड़े होथे, ओकर बाद बड़े होथे। त लइका मन जइसे बढ़थे, छोटे से बड़े की ओर, है ना, एमे लिख सकत हस, छोटे से बड़े की ओर, है ना। अइसे होथे बढ़ते क्रम म, मतलब संख्या, मतलब पहिली छोटे संख्या पहिली लिखाही, छोटे संख्या ल खोजना हे, ओकर बाद ओकर से बड़े, बड़े, बड़े करके सबले बड़े संख्या तक के हमन ला पहुँचना हे। त आओ हमन सबले पहिली ढूंढथन सबले छोटे संख्या एम कोन हरे। तो ये 18, ठीक, 18 के बाद कोन हवय? ये 252, 252 के बाद 421, 421 के बाद 497, ओकर बाद 557, ओकर बाद 731। अउ कोई अंक नहीं छूटे, तेकर सेती ओला गिन लव कि के ठो हे। एक, दो, तीन, चार, पाँच, छः अंक रहिस हे, तो एक, दो, तीन, चार, पाँच, छः। हाँ, संगवारी हो, कंप्लीट हे। तो ये हो गए आप मन के उत्तर, ठीक हे। ये लिखा गे हमर बढ़ते क्रम म, ए दे रिहिस तेन ला। बढ़ते क्रम मतलब तैं एमा अइसे चिन्ह भी लगा सकत हस। मैं बता रहे हूँ ना कि नहीं, या पूरा गलत लग गे संगवारी हो, इतना भोरहा होही त कहाँ बनही। त ये अइसे, एमा अइसे चिन्ह लगा सकत हो तैं। 18 छोटे हे काकर ले? 252 ले। 252 छोटे हे काकर ले? 421 ले। एला अंग्रेजी में पढ़थे, 18 is less than, है ना, 252, अइसे एला अंग्रेजी में बोलथे, ठीक है। हाँ, अब 13वां प्रश्न बोलथे कि निम्नलिखित संख्याओं को घटते क्रम में लिखिए। तो घटते क्रम मतलब जस्ट एकर उल्टा, जो मैं मतलब बता रहे हूँ ना कि मतलब अइसे छोटे ले बड़े की ओर अइसे जाथे कह रहे हूँ, त ए दरी ए एरो चिन्ह एती रही। हमन ला पहिली बड़े ल खोजना हे, ओकर बाद छोटे की तरफ जाना हे। बड़े ले छोटे का चीज होथे? अइसे दैनिक जीवन में कोई चीज के एग्जाम्पल, बड़े ले छोटे, पहिली कोई चीज बड़े रहिथे, फेर छोटे होत जाथे, फेर छोटे होत जाथे, फेर छोटे होत जाथे। कमेंट में बताहा संगवारी हो, अइसे कोई चीज आप मन, ठीक है। तो एला आप मन, मैं लिख देता हूँ घटते क्रम में, मतलब पहिली हमन ला बड़े ढूंढना है, फिर छोटे की तरफ जाना है। तो सबले बड़े हवय एमा 617, ठीक, 617 के बाद 458, ओकर बाद 225, ओकर बाद ये 69 और ये 59, ठीक है। और ये हो गए। अब एमा भी हमन अइसे चिन्ह लगा सकथन कि ए बड़े, ए बड़े, ए बड़े, ए छोटे, ए बड़े। 617 बड़े काकर ले? 458 ले। ठीक है संगवारी हो, जय जोहार।